राम राम जी सारे ने, कैसे हो आप सब? आप सबका स्वागत है हमारे ब्लॉग में, न्यू ब्लॉग में। और मैंने लड्डू तो नुहा दिया था जी सवेरे सवेरे। मैं उठी थी आज 5 बजे, आज तो मैंने वैसे ही लेट हो गई थी बस बहुत ज़्यादा। लड्डू को दे दिया है मैंने पानी, थोड़ी सी देर में दे दूँगी बस दूध दाध ये सब कुछ। ये मैंने पानी दे दिया था। देखो जी, लड्डू मैंने नुहा के सबसे सुंदर सा तैयार कर दिया था मैंने। और तनीषा इब सोई पड़ी है, फिर सारे सोए पड़े हैं, तो बस ये बिठाऊंगी, बस ये बिठा के ना पानी देऊंगी, फिर चाय देऊंगी। चाय बनने लाग रही है, देखो जी, ये देखो, देखो चाय तो ही बनने लाग रही है। ये मैं पीऊँगी पानी, पहला पानी पी लूँगी, तेजाब हो फिर, नहीं जे पानी नहीं पिया नहीं पहला, फिर तेजाब हो जा। घड़े का ही पानी पीऊँ जी मैं। बर्फ का तो मैं कम पीऊँ, या बच्चे तो पी लिया बर्फ का, मैं तो कम पीऊँ, मैं तो थाला का ही पीऊँ, घड़े का मान ले। थी स्कूल में जाने वास्ते तैयार। मैंने अपना सिर सुर तो बाया कोनी था लता, क्योंकि थोड़ा बहुत ऐसा टाइम पड़ा था। मम्मी नीचे गोबर लाग रही ठाण, मैंने सोचा जी मैं आ गई थी ऊपर, और ऊपर आकर मैंने देखे तो रितेश लग रहा था तैयार होण। मेरे ख्याल तो सिरो लाग रहा होगा वो बाण। मैं सही कहूँ थी जी, आप ता सिरो लग रहा है बाण, आधा घंटा ला देगा ये भी सिर पर। पूरा हो रहा टाइम स्कूल का, चिपका रवा गई भी इसी का। मैं मम्मी और नीचे लग रहे थे काम सा अपना निबेड़न, और वो ऊपर का तो सारा मारा पड़ा ही था, बस बिछाई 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 थी इसकी बेड की। और तैयार हो चुका था, और इसने देख लो आप। तो ये लगी थी जी स्कूल में जान तनीषा। ठीक है जी, बाय बाय। Bye bye. बारिश हो रही थी फिर भी बस बेचारी भगो के चुन्नी तो बोच ले आ, वो तो इतनी वो बना। जाओ, छोड़ के ही रे कालू, बारिश हो रही है आज बहुत ज्यादा। जब जो आज तो बहुत ज्यादा बारिश हो रही है, थारे जूते, मन्नू के जूते ठीक है। नहीं, यूं पानी तो बड़ा ही है जूते में को, ऊपर कपड़ा के हो जाने करे। तीनों बग जाओ, मैं कने भी ले जाओ फिर। बुला लो, बुला लो, मैं कने भी बुला लो फिर। छोड़ा जा, बैठ जा। तीनों बग जो, बैठ कर आराम तै जाइयो। बैग ने साइड में ले ले, वहाँ भी तो बैठांगी फिर। ईब लग गया छे जार काटन देसू का पापा, क्योंकि आज मौसम सा खराब हो रहा था तो लेट हो गए थे। कुछ मच्छर घणे हो रहे थे, बाहर बांधे फिर डांगर पहला, फिर अंदर बांधे, फिर नुआए, नुआ नू का चाया धो का सारा गोबर ठा का सामर का फिर अंदर बांधे हैं दोबारा। तो ईब धार काटा का बस। जी ऊपर, और ऊपर करूँगी झाड़ू पोछा। पोछा तो बस मुश्किल लगाऊंगी आज, आज क्योंकि राम बरसन लाग रहा है आज तो। पोछा भी लाण का कोई फायदा नहीं है, सिगड़ सिगड़ रह ही जावा फिर इस पर का। फिर आज पोछा नहीं लगाती। तो इब आगी थी जी मैं ऊपर, नीचा का करे आई थी, सारा गोबर भी ठा आई थी, सारा काम कर आई थी, सारा कंप्लीट। बारिश हो रही है जी, फिर बारिश में कोई काम भी नहीं इतना बनता है। अरे इब करूँगी मैं ऊपर का झाड़ू पोछा। खेत में जाओगे तो के लेवागा? घास नहीं लेंदा आज, ले आऊँ मैं पन्ना। इब जावागा जी खेत में, पन्ना कह दे दे, पन्ना देख के आऊँ उसते। पन्ने करता हूँ, बोलो पन्ने नहीं है कोई। कल भी लेके आए थे अमरूद, खा लिए थे फिर बच्चा ना, आज फिर खेत में लग रहे थे नहीं, इसको तो ले गया अमरूद, फिर इतना तो खा ही लेना। पन्ना तो एक काम में इतना उसका। कितनी देर में होगा? अपना खेत मत। चल ठीक है, गेट लगा दियो। ठीक है, तो जाओ। या था खेत में, इनमें गेट लगा दूंगी। ऊँ तो गेट कोनी बेड़ते, फिर डांगर बड़ जा, डांगर डूंगर बड़ जा, फिर डांगर बड़ के सारा घास खा ले। यो पड़े जी घास, देखो, फिर बड़ जा अंदर, सारा घास खा ले। फिर ऊपर पता ही नहीं लगता कुछ, नीचे कौन आ रहा है, कौन नहीं आ रहा है, कुछ नहीं पता लगता है। सारा दिन यो ही काम रहा, कदे नीचे कदे ऊपर, कदे नीचे कदे ऊपर। पोचा पाचा तो आज मुश्किल लगाऊंगी, क्योंकि मौसम सा खराब हो रहा है आज। बस समर समर दूंगी, बेड़ा साफ कर दूंगी, पानी पुनी दे दूंगी, बस बेड़ा में ले कुछ। मैंने कर दी थी जी सारी साफ सफाई, रसोई में भी कर दी थी। देखो जी स्टोर है, और इस कमरा की भी कर दी थी मैंने सारी। यही काम है जी अपना तो रोज का रूटीन का, बस साफ सफाई करना, झाड़ू पोछा, गोबर पानी बस। आज तो ये तौलिए सारे अंदर सुखाने पड़े, क्योंकि बारिश आ रही थी ना, बारिश गिर गई। देखो जी सारी साफ सफाई मैंने कर दी है। देखो जी, देख लो इस कमरा में भी सारी साफ सफाई। अब बिछाई मैंने नहीं उठा रखी है, क्योंकि ऊपर तो नहीं चून लाग रहा था ना, तो आराम खुल का बरसता है ना कुछ, फिर सारा दिन ले। ये देखो गिल्ला हो रहा था, मैंने तो देखा भी नहीं आई, झाड़ू काटे जब देखा मैंने, यो भी बेड गिला गिला सा हो रहा है। जे खुल का तो बरस जाए, इतना बारिश नहीं हो, माँ तो इतनी तो चुंदा नहीं है। फिर जे थोड़ी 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 टप टप सी हो नहीं, फिर ज़्यादा मान ले चून लाग जाए। वैसे तो पक्की भी छात है, फिर भी कोनी पता लगता है। ये भर गई थी म्हारी टंकी, टंकी आऊँ बंद करका, मोटर चल रही थी, इब्बो चलाई थी, टंकी खाली खाली सी और फिर भर गई थी, फिर बंद करका आऊँ। यो ड्रम पर रखा है। 15-20 मिनट में भर जा टंकी है ले। फिर आ गई थी नीचे ही, बना ली थी मैं चाय। ये देखो जी, ये देखो, और ये बैठा था, ये पी लेगा चाय। यो आ गई थी मेरी जेठानी, महा चल चाय पी ले, तो कहती मैं पींदी नहीं, महा चल कोई नहीं पी लिए। एक कप का फालतू बजाय दो बन जा, दो की बजाय तीन भी बन जा। आ जाओ जी, आप भी पी लो चाय। तो जी हम चल पड़े थे मेरे साथ का सहेली का जी पता लेन। ये देखो जी, खेता में रहे करावा। आज तो कावड़िया की बहुत ज्यादा भीड़ लग रही है सड़क पर। आज और रह गए, कल ना शिवरात्रि। न्यू का भाई हो। हम आ गए थे परमजीत का घर। परमजीत आ गई, ठीक। तो जी मैं आ गई थी खेत में, तो खेत में तो आकर फिर मैंने बनाई खिचड़ी, खिचड़ी छौंक रखी है। फिर आज मैंने सवेरी नहीं रोटी बनाई है, फिर ये बनानी पड़ी मैंने। खिचड़ी छौंक रखी है मैंने। खिचड़ी छौंक दी, महा इतना खिचड़ी हो जाएगी, इतने लत्ते धो लियो मैं। कपड़े धो जाएंगे, वो तो बूंदाबांदी सी भी हो रही है, फिर भी चल सुको जावांगे, तो बाल सी चल रही है कुछ। देखो जी, लाग रही धोण लत्ते। धो जाएंगे अभी 10-15 मिनट में, इतना खिचड़ी बन जाएगी। उरी आऊँ मैं, आऊँ, खोलूँ मैं हॉटस्पॉट भी। कपड़ा ना गेड़ा दे के आई थी, कपड़े धो जाएंगे इतना, कपड़े भी तो। तो मैं लगी थी जी लड्डू तो रोटी खुआने। ये देखो जी, देखो रोटी खुआन लग रही हूँ जी मैं, सही सी। ये देखो, आज मैंने छौंक का चौल बनाए थे, खुआन लग रही हूँ। ये देखो जी, खुआन लग रही थी, मैं खुआ दी मैंने थोड़ी सी। खिचड़ी, छौंक का चौल बना रखे थे जी हमने आज। ये देखो, कल कादसी थी, कल तो बनाने नहीं थी, आज बनाए फिर। ये देखो जी, कल जई करका फिर, कल कादसी थी, इस करका फिर आज बना लिए, आज द्वादशी है, इस करका फिर लड्डू का व्रत खुलवाया। लगी थी वे खाना खाना, देशु का बाप तो मैंने दे दिया था। इन्हें तो रोटी खाई थी ना, नमकीन चौल अच्छे नहीं लगते ना, ये खाई करता। फिर मैंने इसका खातर तीन चार रोटी पो दी थी और म्हारे वास्ते नमकीन चौल बना लिए थे थोड़े से। कुछ कल कादसी थी, फिर इसीलिए फिर लड्डू गोपाल का व्रत भी था कल। फिर मखा चल खिचड़ी बना ले, खिचड़ी बना कर फिर हम तो खा लेंगे तीनों, यो नहीं खाई करदे। तो जी मैंने धो दिए थे कपड़े, ये देखो जी, थोड़े से भाज गई लाइट। जी मैं आ गई थी स्कूल में, तो रितेश भी वो आया था जी स्कूल में था, और आके हम बैठे थे, मेरी मम्मी लग रही थी जी बाहर चाय करण, चाय चुए करका पीवांगे। और आज मैंने बनाए थे जी नमकीन चौल, खाना तो मैंने खा लिया था, और इब थोड़ी बहुत देर में चाय चुए बनन लाग रही है, चाय पी का फिर हम और काम देखांगे जो डेली का कराइयाँ, यो ही बस झाड़ू का और यो ही। तो जी ये बच्चे आ गए थे स्कूल में, तो मैं तो देऊंगी चाय। हम देख रहे थे जी टीवी आगा। ये टीवी लाग रहे हैं देखण, आंदी हो सार बस टीवी में बड़ गए कपड़े बदल का, और बस टीवी लागे देखण। धक्का तो बदलवाए कपड़े भी, मखा मैं कपड़े धोन लाग रही हूँ, फिर मैं मखा धो धा दूंगी कपड़े। और फिर मैं कपड़े धो दूंगी, फिर सारा काम रट पैट हो जाएगा। कपड़े धो का, ये मैं तो खाना खुना दे दूंगी। फिर मैंने कह दिया, मखा आज लस्सी तो बनाई नहीं है, चाय गेला खा लियो आज। नमकीन चौल स्वाद भी लागेंगे, बहुत बढ़िया लागेंगे है ना। धो दिए थे ये भी कपड़े, 2 बजे की लाग रही है, 3, 3:30 का टाइम हो रहा है, कदी की लाग रही, बासण भी नहीं पड़े हैं अभी तो। चल आप मम्मी के ला। तो देखो जी, मेरी मम्मी ने धो दिए थे कपड़े, अब लग रही थी कपड़े ने सुखाण। ये नीचे रितेश और थे, और मौसम देखो आप किस तरह का हो रहा है। सवेर तो बारिश थोड़ी थोड़ी सी थी, जमी धूप निकल रही है। गर्मी तो सवेर भी थी जी, पर लेकिन बस था जी स्कूल में तैयार त्यूर हो का। रितेश कितने बजे आवेगा? ले। अरे मैं मम्मी ने दिखाऊं जी मैं आप तै, मेरी मम्मी क्या लग रही है करण। ये तो लत्ते धो के आ गया, इतने बासन मांजे। मैंने भी तो मांजवाए यहाँ। हाँ। यार, मन्ने मंदिर में जाणा था, मेरी मम्मी लग रही थी जी नीचे वो करण, मैं सेंगा नमकीन चौल बच रहे थे, होंगे रहे होंगे, मैं से आगा। तो जी चलो आपां चलां फटाफट। तो मैं आ गई थी जी मंदिर में। शिव मंदिर का सारा व्यू है। यहाँ पर राधा कृष्ण और लक्ष्मण, राम, सीता, हनुमान। हनुमान जी और बैठे। और यहाँ हमारे नंदी है, हमारे नंदी। अरे नंदी जी, हाँ। शिव जी और आज आपको हम बात नहीं दिखाऊंगी। ये का शीशा। व्लॉग बना रहे हैं। बस, बस। यो मैं कभी नाइन्थ क्लास की जो। ओ, कशिश आ गई। ले लूं तो नहीं क्लिप। जी, टाइम हो गया था 6 का, 6 बज गए थे। ये मैं छोंकूंगी सब्जी। सब्जी छोंकूंगी बस भी। तो जी देखो, आग सुलगा रखी है मैंने। इब बनाऊंगी बस, छोंकूंगी बस इब सब्जी ना, सब्जी छोंक का फिर अपना खाणा वाणा, वही रोज का रूटीन का काम यही। घिया की बनाई आज तो हमने सब्जी बस। तो जी ठीक है जी, आप सब ना, तो आप सब तो मिलेंगे हम नेक्स्ट व्लॉग में। टाइम हो गया था जी 10 का। अगर आपने हमारा यो व्लॉग अच्छा लगे हो तो आप इसने लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर तो ज़रूर करियो, क्योंकि अगर आपका सपोर्ट मिलेगा तो ये हम आगे थोड़े बहुत बढ़ पावांगे। मतलब आपने पता ही है, सपोर्ट तो ही हो है जो है, तो कोई फ़ायदा ही कोनी हम मतलब व्लॉग गिर जाऊँ। तो प्लीज़ ज़्यादा तो ज़्यादा सब्सक्राइब ज़रूर तो ज़रूर करियो। राम राम जी आप सबने। सारे ने मेरी राम राम।